अब एक भजनेरे माई आपण अबे ताणू जेर नामेती गुणगान करेचा, वो हमार गुणाबाई आणि शेवट संत महात्मा येन के, याचसाठी केला होता अट्टाहास, शेवटचा दिवस गोड व्हावा. कारण अब आता भजन हानू वेरो तो जेन जू जमरो तो जू जमायेर प्रयत्न कररेच। अब सुरुवातीम हामी भजनच बोले, काई गाळी कोनी दिने। हो। तो संत महात्मार इशारा छ, मी नाही बोलत सखा भगवंत वाचा त्याची, जाळू का मंजुळा बोलत असे, वाणी शिकविता धनी तो वेगळा असे। बोलायवाळो मालक वेगळो छ। पण आजकाल जगेरे माई जमानो रंगीलो छ। वो दृष्टिकोणेर हम छेनी। तरी पण जेरो अनंत कोटीर आपणे बाई उपकार छ। संत महात्मा के, स्वामी तिन्ही जगाचा, आई बापाविना भिकारी। जना हमारे महाराज के की मायबाप केवळ काशी, तेणे न जावे तीर्थासी। जेन ई वात कळेगी, वोन देव मळगो केन हरकत छेनी हानू केन। कारण कलियुगेरे माई याडी बापे बिना देव कतीच छेनी। ई कलियुग छ, कलियुगे माई वाना वानार काळ आयवाळो छ। सेवादास महाराज सतयुगेर माई केगो। अब कुणसे युगेम को 325, 400 वर्ष वेगे करन तमाम अंदाजी केरेचा। पण ऊ तो केगो, ऊ वात आपणेन कलीरे माई घडरी छ। 4,32,000 वर्षेर हानू काहीतरी कली छ कच ना, वो माहिती पाचेक हजार वर्ष बीतेच, आजू भक्कम बाकी छ। सेवादास महाराज को, बंजारा समाजेन इंटिमेशन इशारा देगो की देखो रे गोरमाटी, मारे वचने पर ध्यान दीजो आणि जो मार शब्देर पालन करिय, सत्यवाळेरो विजय करेवाळो छूं। पण आज ई वात हमेन कळरी कोनी करताणी म वेळ 10 मिनिट छ। ओ 10 मिनिटेरे माई जन्म देवाळा जे आपण याडी छ, ओन एके भजनेरे माई म प्रार्थना करू छूं आणि मारे कार्यक्रमेन आता थांबेवाळो छूं। जन्मेवाळी रो ऋण हमें जना फेडा रे उपकार याडी बापेरो। जन्म देवाळी रो ऋण हमें जना फेडा उपकार याडी बापेरो। जन्मेवाळी रो ऋण हमें जना फेडा उपकार याडी बापेरो। जन्मेवाळी रो ऋण हमें करा फेडा उपकार याडी बापेरो। वो याडी रो उपकार आपणेन फिटेवाळो छेनी। जन्म दे बाद दुनियावत आई छ। 9 महिना 9 दन पेटेरे माई आपणेन रखाडी छ। करन ऊ याडी रो आपण रात्रभर किंवा पूर्ण आयुष्य जर वर्णन किदे, तो याडी तुलना वेवाळ छेनी। करन वो जायवाळे आत्मान शांती मळ। वो याडी रे पेट दी बेटा आणि तीन बेटी, येनेन पाच बेटान जन्म देर बाद आज याडी मेरे भाइयो, ये चव्हाण परिवारेन छोडताणी चलेगी करताणी आपण ओर नामेरो एक भजनेरे माईती प्रार्थना कररेचा। जन्मेवाळी रो ऋण हमें जन्मेवाळी रो ऋण हमें ए, पहिले मिनाम पेटे ते गोळा, जनाती याडी किदी कनवळा। दुसरे मिनाम शीर जाळा, तिसरे मिनाम आवगे डोळा। ए, जनाती ध्यान दिनी तोन याडी भडावतार। जन्मेवाळी रो ऋण हमें जगनाती याडी किती कनवळा। आज याडी छेनी मेरे भाइयो। वो याडी जना बेटार निर्मिती बेटे माई वेगी जनाती ध्यान रखाडी करताणी। ए दुसरे मिनाम सीर जाणा, तिसरे मिनाम आवगे डोळा। ए जनाती ध्यान दिनी तोन याडी भळावू तार। जन्मेवाळी रो रे ऋण करताणी मेरे भाइयो, पहिले मिनाम वेते गोळा, दुसरे मिनाम सीर जाणा। मेरे भाइयो, जनाती याडी ध्यान रखाडी की मारो बेटा, मारे बेटे माई सुरक्षित रेन चावछ, सुरक्षित रेन। जनाती तोन ध्यान रखाडी, ध्यान। कारण अतराज कोनी मेरे भाइयो, चौथे मिनाम हात पग फुटगे, पाचवे मिनाम पंच प्रमाण बळगे। ए, सहावे मिनाम सहा विकार वेगे, सातवे मिनाम नखलटा बी आवगे। ए, आठवे मिनाम अष्टांग वेगो, जीव तयार वेगो तार। जन्मेवाळी रो रे ऋण हमें। ए, चौथे मिनाम हात पग फुटगे, पाचवे मिनाम पंच प्रमाण बळगे। सहावे मिनाम सहा विकार वेगे, सातवे मिनाम नखलटा बी आवगे। ए, आठवे मिनाम अष्टांग वेगो, जीव तयार वेगो तार। जन्मेवाळी रो रे ऋण हमें। चौथे मिनाम हात पग फुटगे, हम केरेचा पाच धातुरो पुतळा। पाचवे मिनामाई पंच प्रमाण वेगे, सहावे मिनाम छो विकार, सातवे मिनामाई नक लटार उत्पत्ती वेगी, आठवे मिनामाई अष्ट धातुरो पुतळा तयार वेगो, मानवेरो पूर्ण शरीर बणगो, पूर्ण शरीर। करताणी मेरे भाइयो, पछ या हमारी जुनी याडी, हा, अबेरी कोनी, जुनी कच। नववे मिनार छेंडी पडी जना, जीवे माईती जीव याडी बार काढी, बार। कारण नववे मिनार छेंडी पडी, जीवे माईती जीव बार काढी। ए, भुला कोनी तोन हम याडी, करन वर्णन करू घडी घडी। ए, मोटो उपकार से पर तार, कना फेडाये हम। जन्मेवाळी रो रे ऋण हमें। ए, पछ नववे मिनार छेंडी पडी, जीवे माईती जीव बार काढी। ए, भुला कोनी तोन हम याडी, करन वर्णन करू घडी घडी। ए, मोटो उपकार से पर तार, कना फेडा रे हम। जन्मेवाळी रो रे ऋण हमें। नववे मिनार छेंडी पडी, जीवे माईती जीव बार काढी। भुला कोनी तोन हम याडी, करन वर्णन करू घडी घडी। मोटो उपकार से पर तार, कना फेडा हम। फिटेवाळो छेनी, फिटेवाळो। कारण मेरे भाइयो, फेडे सारू तमे हमेन वोर रात्रन दन सेवा, वोरे सेवा माई विलीन वेणो लागिय। ई तो कलियुग छ, लोक केरे छ। अरे, आज जर आपण याडी बापेर सेवा किदे, सवार आपण बेटी बेटा आपण सेवा करी, आपण सेवा। ई कलीरे माई परतफेड वेवाळ छ, परतफेड। कारण हमारे 40 पर बाबाराव मिठ्ठू राठोड, धेना नाईक ढिगोळ तांडा, एंदेर सामुती 51 रुपया, अर्धा तास टाइम। हा, कोनी 10 मिनिट बसोगो भाऊ। संजय परसराम चव्हाण, गुना बाईरो नातू, ओंदेर सामुती दादीर आत्मान चिरकाल शांती करताणी 201 रुपयार आशीर्वाद आहे, धन्यवाद। दादाराव धन्नू पवार डिगोळकर, एंदेर सामुती 51 रुपया, धन्यवाद। दत्ता बालू जाधव, धेना नाईक तांडा, डिगोळ तांडा, एंदेर सामुती सुद्धा 51 रुपयार आशीर्वाद आहे, धन्यवाद, धन्यवाद। आपण का केरेचा, एक याडीर निमत लेताणी मेरे भाइयो, कार्यान कुणसी कार्यान निमत लागच, कारण याडीर निमत आणि आज ये बेटी जकोण याडी, येनेरच के आधी माया नंतर विश्व, नंतर। पछ हम बोलेवाळ बरका बरकान केरेचा, बरका बरकान। काई केरेचा मेरे भाइयो, याडी बापे बिना देव छेनी दुसरो, बेटी बेटा सारू मांडेच आसरो। ओ भाई ओ। ए, वोंदेर भरोसे प बेटा नाचरो, याडी बाप छोडताणी दुसरेन पोसरो। ओ भाई ओ। ए, करल सेवा, खाल र मेवा, मळ कोनी बार बार। जलमेवाळी रो रे ऋण हमें। ए, याडी बापे बिना देव छेनी दुसरो, बेटी बेटा सारू मांडेच आसरो। वोंदेर भरोसे प बेटा नाचरो, याडी बाप छोडताणी दुसरेन पोसरो। ए, करलेस सेवा, खालेस मेवा, मळ कोनी बार बार। जलमेवाळी रो रे ऋण हमें। याडी बापे बिना देव छेई दुसरो, बेटी बेटा सारू मांडे आसरो। वोंदेर भरोसे बेटा कोनी पुरो जग नाचरो, पण कती कती दुःख वाटच याडी बाप छोडन दुसरेन पोसरो, दुसरेन। ए मनक्या बेटा करल सेवा खाल मेवा, मळ कोनी बार बार। कर्म धर्म सेवगेती नटकरण सेवा करेर संधी मळीच आणि ये संधीन सोनो बणाल, सोनो। कती कती देखाचा फार दुःख वाटच, दुःख। कारण मेरे भाइयो, अरे भिया, कलियुगेरे माई याडी बापेर सेवा करो, ओर शिवाय दुसरो देव छेनी, दुसरो देव। कारण हमारे 40 पर विशाल राजूदास चौहान, एंदेर सामुती सुद्धा 101 रुपयार आशीर्वाद आहे। धन्यवाद, धन्यवाद। कारण मेरे भाइयो, तमारे हमारे सारू नव नारी रो दूध पराई, चाले बोले रो शिकवण शिकाई। ए, सेती मोट ओर पुण्याई, भुला कोनी हम बडा कनाई। ए, सेन समजाव, राहुल गाव, वेला किदी याडी तार। जलमेवाळी रो रे ऋण हमें। ए नव नारी रो दूध पराई, चाले बोले रो शिकवण शिकाई। ए सेती मोट ओनेर पुण्याई, भुला कोनी हम बडा कनाई। ए सेन समजाव, राहुल गाव रे, वेला किदी याडी तार। जलमेवाळी रो रे ऋण हमें। कारण हमारे 40 पर, हा, उत्तम देवला पवार, रेवाळ देवीनगर, एंदेर सामुती 101 रुपयार आशीर्वाद आय। धन्यवाद, धन्यवाद। नव नाडीरो दूध पराई, चाले बोलेर शिकवण शिकाई, भुला कोनी तोन हम कनाई। हा, ईच मेन वात छ, ईच मेन वात छ। कारण म ठळक ठळक जे बातमी छ, ठळक ठळक जे भजन छ, 2006 कनेती ये कार्य माई छु, जनाती कळेनी जनाती। म कॅसेटेम एक भजन के मेलो छु। खूब वेलाती दिनी जलम, बालपणेम काई मालम रे। खूब वेलाती दिनी जलम। खूब वेलाती दिनी जलम। खूब वेलाती दिनी जलम। तोन काई मालम भिया, पेट चिरन काढे जग हनुज काढे। तू बालपणो वेतो हो, बालपणेम काई कळो कोनी, काई कळो? पण वो याडी जे छ मेरे भाइयो, हा, याडी जना डिलिव्हरी पिरियड रच, याडी केना कच, डॉक्टर जर के, हा, मुलाला वाचवतो आईचा जीव जाते, पण याडी काई कच, म मरगी तो चालच, पण मारे पेटे माईरेन बचाल, पेटे माईरेन। ही आवडी हिम्मत देवाळ फक्त एकच याडी, एकच। कारण खूप वेलाती दिनी जलम, बडे भागेती मारो जलम। 9 महिना 9 दन पेटेमा, बाप लेताणी हिंडो खांदेमा, फाटे टूटे कपडा घाल रे। खूप वेलाती दिनी जलम। संत महात्मा इशारा छ, आपण कोनी करे। आज भजन जगेरे माई हर प्रकारेर छ मेरे भाइयो, बोलेवाळ वानावानार छ, मात्रम पण जे समाजेन उपदेश दछ, जेरे कनेती आपणेन भजने माईती काईतरी दी तीन वात मळछ, वो वात जीवनेन कामीन लगायन ताणी जर आपण फायदो जीवने वतारे, तो जरूर मेरे भाइयो जीवनेरे माई आपण सफल वे जाया। नी तो ये जीवनेन आचो वेन किंवा बला वेन वेळ लागेनी, वेळ लागेनी। आज तो समाज मेरे भाइयो, हम देखाचा चारी वडी फराचा जना, हा, कती कती मेरे भाइयो, एक एक समाज असो छ की आज, हा, जनाज हमार महाराज के स्टेज छोडन बोलेवाळ छ, हा, बाई मनक्या आत बोलेवाळ छ, वो सुद्धा नाचेवाळ छ। खूब जगे माई से धिंगाणो वेगो। ई सेवादास महाराज केगो, सेवादास महाराज। बाई बाईर धाकेती मनक्या चमके चमकताणी झाड चढ जाय। कलीम कलर मचिय तारेवाळो मळ कोनी। मेरे भाइयो, ये जे बोल छ संत सेवादास महाराज, कई दन आंग केगो, आज आपणेन घड रेच, आज आपणेन बाईरो राज आव जाय। पण आज वोरोज राज छ। भारतीन घरतीच 20-20 हजार नाकरेच, 20-20 हजार। अन हमेन कच अतरा लेलो, अतरा। कारण सेवादास महाराज आवडा संत, अग्नि सरीको ज्योत, मेरे भाइयो, वोरज पावले पर पावल देन रामराव बापू आये, तम हम वोन वळके कोनी, वळके? अब शेवट काई छ? शेवट बी केगो। हा, वाना वानार बेमारी आये, कोरोना पीरियड मा बेमारीर दवा कोनी लाभ, घरोघर डॉक्टर वेगे। हा, मायन बेटा भारी विये, मायन बेटा भारी वेगो। रपिया कटोरो पाणी वकिय, मेरे भाइयो, 20 रपियार कटोरो भरारो कोनी। रपियार तेणे दाणा चणा वक जाय। अतराज कोनी बळदेर सिंग सोनेर वे जाय, लाख लाख 1.25 लाखेर हम वेचरेचा। शेवट केगो, 12 कोसेप एकच दियो रिय, एकच दियो। एक माऊर ते एक पोरा, माऊर ते पो। पण कनासी रच, कलियुगेमच वेवाळो छ क वे। 12 कोसे पर दियो एक रच काई को, सेवालालेरो बोल गरज काई को। पोरावाळेर बोल गरज काई को। मार समाजेन ख्यालेम कोनी आई, मार समाजेन कळो कोनी। जे ये वातेर विचार किदे, वो आज जीवनेर माई सदर गे। करण हमारे 40 प बालाजी बाबू चव्हाण 51 रुपया, सकुबाई धोंडीराम राठोड, बेटी, हा, नंबर दियेर, एंदेर सामुती 51 रुपया, विकास आदू राठोड, एंदेर सामुती 51 रुपया, सेवालाल विकास राठोड, एंदेर सामुती 51 रुपया, परसराम पांडा चव्हाण, एंदेर सामुती 51 रुपया, कैलास प्रभु चव्हाण, एंदेर सामुती 100 रुपया, अर्धा तास टाइम। ठीक छ, करताणी मेरे भाइयो, अतराज कोनी, वाना वानार आय बेमारी, मायन बेटा विये भारी। वोस वेळ कोरोनाम र, पण मेरे भाइयो, हम वळके कोनी, हम बेमारी समझ लिदे। हा, वो दवा काढे पण वोर दुख लाभो कोनी। ऊच मायन बेटा भारी हो। याडीन जर वेगो तो बेटान भेटेर अधिकार कोरोनाम वेतो कोनी, किंवा बेटान जर वेगो याडीन भेटेर अधिकार कोनी र, भेटेर अधिकार कोनी। काई काई बेटी बेटा बापेन कतरान बाटी नाको जू बाटी नाके, बाटी। वोस वेळ लार आवगी ती लार। कारण दिल्ली लाहौरेती आये। एक दळेर तीन भाग वे जाये। शेर पाली अब ठराव काई को सेवालाल। दिल्ली लाहौरेती दळ आय, एक दळेर तीन भाग विय, एक दळ माऊर जाय, पुना जाय, असे त्रार शेर पाली अब भराव काई को हो। मेरे भाइयो, दने दनेती नवीन नवीन रोग तयार वेरेच, तयार। खुर्रामपुरेर समाधान महाराज भास्कर मामा, चायार कोप हाते माई रेगो कच। हा? मेरे भाइयो, मै शरण महाराज ब्यात छु। हा महाराज। तो वोन जना अटॅक, तो अब कवडी कमालेर वात छ किंवा 30 ते 32 वर्षेर छोरान जना अटॅक आवच। तो ये जे वात छ, तो मेरे भाइयो, धरती पर पाप ज्यादा वेगो। मेरे भाइयो, एक दन शेर पाली भरायवाळ छ, पण एक दन धरती हेटेर ऊंच कना वे जाय, येर गॅरंटी छेनी, येर गॅरंटी। आणि कलीमच वेवाळ छ, कलीमाई वे। वो पिरियड मेरे भाइयो, मंदिरेम देवर चाला लगन। देवे बिना कुळ तारेवाळ यान। भाइयो, मंदिरेम देव र पण ताला लगन र जना। अरे भिया, वोरे बिना कुण तारेवाळो आन? एक आत, एक वोत, एक माऊर, एक पोरा र काई को। मार जुने दादी दादा कच कोस, मेरे भाइयो, 12 कोस, हाँ, तो 36 किलोमीटर पाई एक दिवो रिय, आसे त्रार, मेरे भाइयो, सेवादास महाराज, ये जे वात छ, जुनी वात आंग केगो, हाँ, आबो से घडे घडती जायवाळी छ, घडती जाय। आणि ये जे एक एक ठळक ठळक बातम्या सांभळेन मळच, काई निमतासे कारण मळच, निमतासे कारण। अन आजेरो जे निमत छ, याडी चलेगी, हाँ, 13 दन वेगे, अन टपूर झडी चालू छ आज। मेरे भाइयो, बरसातेम आसो पाणी कोनी पडो ये। कारण वोज निमतेती, अब ई पाणी पडपडन हमेनी आता दन कडाव काई को। कारण शेवट शेवट, अब म शेवटच कर दूं, एक दी भजन बोलन, अन वर नंतर बापू शेवट करन, हम हमार घरे सामू रवाना। कारण मेरे भाइयो, मारी याडी दिसेनी आंगळेम मारी। गुना याडी दिसेनी आंगळेम। आंगळेम पै पामाळेम गुना। याडी दिसेनी पामाळेम। आंगळेम बेटे पामाळेम मारी। याडी दिसेनी घरेम। ए भाई। गुना याडी दिसे। फोटो परेर कसे कर, ई जर विचार कर लीधी, तो मेरे भाइयो, आपण नाम जीवणे माई जीवणेन किंवा आपणे जीवणेन सद्गती मळेन वेळ लागेनी, वेळ। तो आज समाजेरे माई आपण देखाचा, मेरे भाइयो, प्रत्येक लोक ई कार्य का करणो लागच? कारण कहा, जत जत बंजारा समाज छ, हमार सामू पाचवी करच, तमार सामू 13वी करच। हा, तो आतराच फरक छ। पण तमारो हमारो से रीति रिवाज, बोल, सारी वात एक छ। अरे बा, आज मारे समाजे माई जत वोत हम देखाचा फुटाफाट चालू छ। अन कती कती मेरे भाइयो, लोक जीवेन त्याग करतानी आज आपणे समाजे सारू बेटे वेरे छ। कारण कहा, ST आरक्षण। म्हणजे जत्ताणू एकी बतायवाळ छेनी, वोते ताणू आपणे समाजेन बाकी काई रेवाळो छेनी, बाकी रेवाळो। कारण एकीमज नक्की छ, एकी माईच। अब आपणेन जना के ओल सरकार जे छ, सरकारे कन मातो छ, करतानी मेरे भाइयो, आवडा भला देश चलारो छ, देश। हमेन जसो काई गावडीन थेपडन रकाड जा, जूज थेपडन रकाड मेलो छ, रकाड। कारण हमारे रोहिदास शामराव राठोड 51 रुपया, सुनील शामराव राठोड 51 रुपया, इलेक्शन आयन किदी की कसेरी न कसेरी पिसा नाकदच, हम ओमाई खुश वे जावा, ओमाई खुश। अरे भावो, 50 अन 5-5 हजारे माई, 1500 माई काई छेनी। पण मेरे भाइयो, वो वात जे छ, हमेन केमेले छ। जना के, वो काळेरे माई जना म एक भजन काढो तो। वा रे वा, एकनाथ शिंदे। अजित दादा फडणवीस। योजना काढे बाई रेवास। किदे 1500 म खुश। विश्वास, 1500म किदे खुश, 1500म किदे। हमेन भकमच वाटो, भकमच वाटो। वंदेन मालम छ, बाईन जर 1500 दिने तो मनक्यान कती जाय देनी, कती जाय। कारण वो बाईन कन किदे, बाईन कन। देखो सरकार कतरा हुशार छ, जागे परती आपणी बाई मनक्यान कवर करली दे, कवर। आपणेन घर आवरी कोनी, घर आवरी। वो टाइमे मेरे भाइयो, हा, एक प्रकारे गडबड चाली, गडबड। चाली। गडबड चाली, गडबड। चाली। कारण 2 मिनार एक वेळा पिसा, बाईन माटी पाडच हिसा। ए, से बाईन लगा दिनो आशा, माटी करच पिताळीन नशा। अब वेवा दनेती दशा रे। ए भाई। पहिलोच हप्ता 3-3 हजार। 2 मिनार एक मळा पिसा, भेनोईन बाई पाडा हिसा, से बाईन लगा दिनो आशा। जना भेनोई कर पिताळी नशा, अब काई छेनी, आजू आंग दनेती दशा वेवाळ, दशा वे। ई तो थोडा चटक लगायत, थोडा चटक। कारण वो टाइमे मेरे भाइयो, फारम भरे सारू चाली धडपड, आधीच बाई निकळी अनपड। ए, टीसी सारू किती फडफड, बाबेन केरी नकली तरी काढ। नी तो form was fail रे। ए, फारम भरे सारू चाली धडपड, आधीच बाई निकळी अनपड। जुने काळेरे माई शाळान फेळा कसेर मेरे भाइयो, आधीच बाई कन टीसी छेनी जना। ए, टीसी सारू किती फडफड, बापेन केरी नकली तरी काढ। नी तो form was fail रे। हा, हा, हा। ए मेरे भाई। हा। ए, एसटी माई हाफ तिकीट, भिया यंग बाई जायेन थेट। बाईन कळेनी धेर ऊपर हेट, मनक्यान बाई मारे लाग चाट। मन जाय दया दे पिसा बचाए। ST my half ticket, भिया यांग बाई जायेन टेट। हा, मेरे भाइयो, असे त्रार काळमान खतरनाक वेगो करतानी सेवादास महाराज, तारे शिवाय तारे वाळो कोई छेनी करन तो प्रार्थना कररेचा। अवतारी जगेर माई नाम करगोजी बाप कपट वाचा लेन। ये मे घरेरो पासो तारे। नव मळेरी काया तारे। लक्ष 84 येवनी। सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।